प्रदेश म बुधवार के कोरोना वायरस के 83 नवा मरीज के होइस पहचान, जबकि एक मरीज के कोरोना ले होइस मौत। उहें, प्रदेश म 148 मरीज मन कोरोना वायरस ल दिहिन मात। बेमेतरा जिला नवागढ़ ब्लॉक के बुंदेला गांव म एक बुजुर्ग महिला के घर लगिस आगी। आगी लगे ले नकदी पइसा अउ जरूरी कागजात जल के होइस खाक। लगभग लाखों के होए नुकसान। आगी लगे के कारण हे अज्ञात, जेखर बर बुजुर्ग महिला ह शासन प्रशासन ले मुआवजा बर लगावत हे गुहार। राजधानी के मंदिर हसौद इलाका म पलटिस बियर ले लदे एक ट्रक, जेखर बाद उहां पहुंचिस लोगन के भीड़। पुलिस के मुताबिक डिवाइडर ले टकराए के वजह ले होइस हादसा। कोरिया म डीजीपी के निर्देश म पुलिस अधीक्षक ह जनकपुर टीआई अउ एएसआई ल करिस सस्पेंड। 2 कुंटल अवैध गांजा पकड़े के बाद आरोपी मन ले लाखों रुपया लेके छोड़ दिए जाए के पुलिसकर्मी मन ऊपर लगे रहिस आरोप। जब्त गांजा ल पुलिसकर्मी ही लोकल गांजा बेचइया मन ल बेचे रहिन, जेकर चलत जनकपुर थाना प्रभारी जवाहर लाल गायकवाड़, कुंवारपुर चौकी प्रभारी लक्ष्मी चंद कश्यप ल एसपी ह करिस सस्पेंड। कोरबा के सबले पुराना कॉलेज कमला नेहरू महाविद्यालय म प्रशांत बोपापुरकर ल मिलिस प्राचार्य के जवाबदारी। पदभार ग्रहण के दौरान छात्र छात्रा मन पुष्प गुच्छ अउ केक काट के करिन स्वागत। कॉलेज के चयन समिति मन प्राचार्य के उज्जवल भविष्य के करिन कामना। महासमुंद जिला के बागबाहरा विकासखंड अंतर्गत सुखरी डबरी गांव म बीते मंगलवार के एक छात्र के कोरोना जांच रिपोर्ट पॉजिटिव पाए जाए म स्कूल के सब्बो शिक्षक शिक्षिका समेत पूरा स्टाफ के करे गइस कोरोना टेस्ट। सब्बो के रिपोर्ट निगेटिव। फिलहाल स्कूल ल करे गइस बंद। दिल्ली के दौरा म गए राज्यपाल अनुसुईया उइके ह राष्ट्रपति रामनाथ कोविंद ले करिस मुलाकात। ए दौरान राज्यपाल ह राष्ट्रपति ल छत्तीसगढ़ के बस्तर कला ले जुड़े प्रतीक चिन्ह करिस भेंट। राजद्रोह के केस दर्ज होए के बाद ले निलंबित पूर्व आईपीएस जीपी सिंह हे फरार, जेकर तलाश म पुलिस ह ओडिशा स्थित ओकर गृह ग्राम म दिहिस दबिश, लेकिन उहां भी नइ मिलिस ओकर कोनो खोज खबर। पुलिस अब तक जीपी सिंह ला अपन बयान दर्ज कराए बर दू बार भेज चुके हे नोटिस। तीसरा नोटिस के बाद उपस्थित नइ होए म ओकर खिलाफ लुकआउट सर्कुलर जारी करही पुलिस। झीरम मामला म हाई कोर्ट म होवइया सुनवाई अब 7 सितंबर तक बर बढ़ा दिए गइस। राष्ट्रीय अन्वेषण अभिकरण कति ले नइ करे गइस पूर्ण दस्तावेज प्रस्तुत। बता दन के एनआईए ऊपर झीरम मामला म राजनीतिक षड्यंत्र के जांच नइ करे के हे आरोप। मामला म दरभा थाना म दर्ज आपराधिक प्रकरण ल देहे गइस चुनौती। बलरामपुर म ग्रामीण अभियांत्रिकी सेवा के अफसर मन ल बंधक बना के लात घूंसा ले जम के पीटिन ग्रामीण। कोनो तरह ले अफसर मन पुलिस ल दिहिन सूचना, एकर बाद ग्रामीण मन ले छुड़ा के सब्बो ल लाए गइस थाना। हालांकि अफसर एकर बाद भी एफआईआर दर्ज कराए बर नइ हे तियार। उहां पुलिया निर्माण के जांच करे बर पहुंचे रहिन अफसर। बिलासपुर जिला तखतपुर क्षेत्र के बेलसरी नाका के 22 बछर के दिव्यांग आनंद पात्रे डांसर के जज्बा, विश्वास अउ जुनून ल अब तक लगभग 500 ले ज्यादा अवार्ड देश के कोना-कोना ले मिल चुके हे। पूर्व राष्ट्रपति प्रतिभा पाटिल ले 2011 म भी हो चुके हे सम्मानित, लेकिन आर्थिक कमजोरी अउ कोनो मदद नइ मिले ले ओ सपना सपना ही रह गइस। सरकारी मदद के आस म वो आज भी जोहत हे रद्दा। छत्तीसगढ़ म बस म सफर करइया मन ल करना पड़ सकत हे ज्यादा जेब ढीला। जल्द ही बढ़ाए जा सकत हे बस किराया। परिवहन मंत्री मोहम्मद अकबर ह दिहिस एखर संकेत। परिवहन संघ के मांग ऊपर विचार अंतिम चरण म हे। बता दन, परिवहन संघ ह 40 प्रतिशत किराया बढ़ाए के करे हे मांग। एकर आदेश भी जल्द करे जा सकत हे जारी। धमतरी म संतान के चाहत म आए महिला ल नशीला दवा दे के दुष्कर्म करइया वैद्य ल गरियाबंद ले पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस मरीज बन के आरोपी वैद्य ल इलाज बर ज्यादा रुपया के लालच दे के दबोचिस। भखारा थाना क्षेत्र के मामला। कोरबा लैंको पावर प्लांट के जीएम दुष्यंत तिवारी अउ एचआर हेड रानू नायक के ऊपर कोरबा उरगा पुलिस ह छेड़छाड़ के मामला म करिस अपराध दर्ज। पुलिस के अनुसार मानसिक प्रताड़ना दे के पीड़ित महिला के ऊपर शारीरिक संबंध बनाए बर बनाए जात रहिस दबाव। मामला दर्ज होए के सूचना मिलत ही आरोपी होइन फरार। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय ले रायपुर खरोरा नगर पंचायत म शहीद योगेंद्र शर्मा के जयंती म आयोजित कार्यक्रम म वर्चुअल रूप से होइस शामिल। ए मौका म सीएम ह धरसीवा के सामुदायिक स्वास्थ्य केंद्र अउ शासकीय उच्चतर माध्यमिक शाला टेकारी के नामकरण शहीद योगेंद्र शर्मा के नाम करे जाए के करिस घोषणा। राजधानी रायपुर ले लगे अभनपुर इलाका म रिटायर्ड कर्मचारी ले पाछू दिन होए करीब 63,34,000 रुपया के ऑनलाइन ठगी के मामला म रायपुर पुलिस ल मिलिस सफलता। तीन आरोपी ल करे गइस गिरफ्तार, लेकिन सूत्र अनुसार एमा सिर्फ 30,000 नगद के हो सके हे रिकवरी, बाकी रुपया के आरोपी मन ले पूछताछ हे जारी। कोरोना के तीसरा लहर के संभावना के बीच छत्तीसगढ़ म वैक्सीनेशन के रफ्तार होइस धीमा। राज्य सरकार ल केंद्र पर्याप्त वैक्सीन के आपूर्ति नइ कर पात हे। ऊंट के मुंह म जीरा के समान टीका सेंटर म पहुंचत हे वैक्सीन, जेन 1-2 घंटा म ही हो जात हे खत्म। अंतर्राष्ट्रीय युवा दिवस के अवसर म नेहरू युवा केंद्र द्वारा जिला अस्पताल राजनांदगांव म रक्तदान शिविर के करे गइस आयोजन, जेन म छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण अउ पिछड़ा आयोग के अध्यक्ष दलेश्वर पहुंचिस, जेन ह कहिस के अवइया समय म ग्रामीण क्षेत्र बर एक सर्व सुविधा युक्त चलित बस सेवा शुरू करे जाही, जेन म रक्तदान अउ मिलही अन्य सुविधा। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।